हमारा नेता कैसा हो? चिपरू जैसा हो। अरे हमारा नेता कैसा हो? अरे चिपरू भाई जैसा हो। हमारा नेता कैसा हो? चिपरू गधा जैसा हो। कैसे रे भोभला हो, काय का चिल्लाथो तुमन एकदम, हैं? वहाँ नेता उता काय का किथो तुमन, हैं? तैं ह बता, हमन कहीं गलत बोलत हन का भाई, आय? तैं ह तो हरस ना हमर सरपंच, आय? सरपंच होके देखत हस रे, आय? नंदू, कैसे ढेम चाल मारत हे? कोन ह सरपंच में खड़े हे रे साले हो, आय? फालतू फालतू बदनाम कर दूं का? वाह, तें ह थोबे गा सरपंच में, आय? तहूँ भाई चिपरू कैसे गोठियाथस तें ह, आय? तोला शौक नहीं लगे जी, आय? सरपंच में खड़े होके? वाह रे साले हो, कहीं खाए पिए के रे, आय? एक के दिन में साले सबे चीज ला कर डरबे। साले हो, एक आध कन थोड़ी ना हे एखर बर, आय? बहुत काय का करे लगथे, तुमन नहीं जानो बे, लइका लोग हो अभी। अरे तैं ह ओखर टेंशन मत ले, तैं खड़ो भर हो, जितवाए के टेंशन हमर ए। तैं ह पागल समझेस का, आय? पूरा आधा गांव हे मोर पाछू में। कैसे रे नंदू, कहीं गलत कहत हूँ त बता रे। नहीं, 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 भोभला भाई ह ठीक कहत हे, तैं ह खड़ो हो ना यार, तोला पूरा पता हे ना, खड़ो हो तैं ह। तैं ह खड़ो हो गेस ना, तहन हल्का फुल्का काम ला ना हमन करवा सकत हन हमन ला, जाने, ए सेती तोला खड़ो करवाथन। अउ जितवाए के टेंशन हमर हे ना यार, तोला कोन ह काय करही, हमन तो हन तोर पाछू में बैठे हन। साले हो, खड़े तो हो जाहूँ, हैं? अउ तुमन तो भग जाहू, मैं तेती बोजा जाहूँ, साले हो, तुहर अक्कल में नहीं आऊँ मैं ह। अरे यार भाई नंदू, ए ह चिपरू एकदम पागल वागल हो गे का? एक आध कन तो बात ला समझे यार। सुन ना भाई भोभला, एला ना फायदा ल बता यार पहली, तब ये समझही हा। ए फायदा ल बता। अरे जब तें ह सरपंच बनबे नहीं, तहन तोर गांव के मन ह सरपंच, सरपंच जी, सरपंच जी किही त तोर कैसे लगही, हैं? कतना मस्त लगही, तैं समझत नहीं यार। हाँ भाई, बने कहत हस यार, एक नंबर लगही वैसने भाव यार। त यही बात ला समझात हन, बइहा गतर के समझतेच नहीं है। अतके तो बात है का, सरपंच जी, सरपंच जी, भौजी ला सरपंचिन, सरपंचिन किही त कतना मस्त लगही तोला। हाँ यार, ये तो मजा आ जाही यार, गांव में फुल रोला काटहूँ मैं एकदम, गाड़ी में घूमहूँ साले ला, बंद वाला गाड़ी में, है नहीं? हाँ, त जी, अब समझत तें ह। लेकिन भाई, ओखर ना दू ठन शर्त है भाई मोरो, हाँ। अगर जीतबे ना त तोर का का करे लगही, तेला बता देथों मैं, हाँ। का शर्त है तुहर रे, तुमन बता डरो पहली। देख भाई, तें सरपंच में रहिबे ना, त हमन फालतू ना गोदी माटी में ना नहीं जान हमन, हाँ। सीधा हमन एक के दिन जाबो, पैसा झोंके भर भर जाबो, ये गोदी माटी खने बर नहीं जान, तें हाजिरी ल हमर भर देबे, ठीक है? अउ दूसरा बात ए कि जब तें ह ना कोठा उठा वाला पैसा ही ना, आवास उवास, त पूरा आवास के पैसा ना हमन ला ना गटर गप करके हमन ला अपन थैली में डालना है, समझेस बात ला? बात ह तो पूरा समझ आत रे, लेकिन ना भौजी घलक पूछे लगही रे तोर, तोर भौजी ल पूछहूँ ना, तभे त बताही रे, एके झन के थोड़ी ना फैसला हरे, है नहीं? वाह, ये निपोर के कहीं समझथे धुन नहीं समझे गा, तोर कहीं कहत हन गा, जा भौजी ल पूछ के आ, तहन देख लेबो, है नहीं? अउ तें ना मोला सुबे कन के ना बिना चिपरा ल धोए तें मोला फोन करबे तो, अउ मोला खुशखबरी दे बर फोन करबे, हाँ तोला बता देथों। चल तो तें जा घर डहर। हाँ, हाँ, ले त मैं चलत हूँ। आई भोभला, ये साले चिपरू ह पूरा डौकी के बुद्धि है का यार? ये जीतही धुन नहीं जीते ते? हमला का है भाई, जीते चाहे मत जीते साले ला, हमला का है, डौकी बुद्धि में रहे, डौका बुद्धि में रहे, हमला मस्त एखर बर खर्चा करवाना है। अब एला कांदा ल धर के जाही तहन, सरपंच चुनाव कोई अइसने रे यार, हैं? चल, तीन चार झन मन ल अउ खड़े करबो, अउ ओखरो पैसा खाबो सारे ला, अउ टनटन ले रोज पीबो। हाँ, हाँ भाई, बने कहत हस, आइडिया ठीक है, साले मन ह ओतना दिन ले सरपंच बनथे तहन भुला देथे। चल, अब ये साले मन ला निथार के खा लेथन। हाँ, हाँ, चल, चल, चल। अउ का बाबा, सब बने का? हव बेटा, सब बने हन रे, बस जियत खात पड़े हन, देख ना। अउ सुन तो बाबा, ए गांव के सरपंच मन साले ह साख हे धुन नइ हे गा, साले एकदम चिरो बोरो होत देख ना काम मन ह। मैं ह तोला एक लाइन में बतात हूँ, गांव के सरपंच में साख नहीं ना सचिव में साख नहीं, तेखर सेती ना गांव के काम ह चिरो बोरो होत हे। ओखर ले एक काम करना सक कका, तेही खड़ा हो ना बाबा ओखर ले चुनाव में, आय? तैं ह तो अउ जानत होबे ना अच्छे काम उम ला। अरे बेटा, मैं कहाँ खड़ा हूँ रे? मैं ह काला रे? मैं नहीं हो सकों गा। ओखरो बर एक आध कन इहाँ लगथे रे, बहुत इहाँ लगथे गा, मैं नहीं हो सकों गा। त का पंच वंच भर में खड़ा होत रहिबे गा, हैं? थक गे नहीं है तोर गोड़ हाथ का पंच बन बन के? तहूँ ओतेक पंच काम करे है त एकदम एती तेती वाला कागज उगज वाला, त तें एक आध कन सरपंच के बारे में तो जानतेच होबे। ओतेक पढ़े लिखे कागज उगज ल एती तेती तिही करे किथे तोला एक तो गाँव के मन ह। अरे ओला काला बताबे बेटा, हव सबे चीज त मैं ही करत रहूँ सरपंच वाला, जानत हूँ बेटा, मैं बहुत कुछ जानत हूँ। वाह, बस ए दे, यही तो भर आना चाहिए तोला, एती तेती करे बर सरपंच के काम ला। बाकी तो तैं मोर बात ला पतिया ना, तैं आराम से निकाल देबे सरपंच के चुनाव ला, मैं हथों तोर साथ। नहीं रे, फिर ना गड़बड़ा जथे रे, ओ ना अइसने किथे गाँव के मन ह, अब पटेल ना सबे झन वोट ला देख ना मोला हरा दिही। हाँ, मैं नहीं हों दादा पटेल के रहत ले। अरे वाह बबा गतर के, तैं ह नहीं सुने हस आधा बात ला। गाँव के मन ह गोठियात रहिसे कि पटेल के कन नहीं देन, ओ कइसे खुड़ुल बुड़ुल करथे अइसे कहिके। हम तो पूरा बात ला सुने हन गा। अब मोर बात ह लबारी होही, त मोर नंदू भाई ल पूछ ले भाई। अब मैं ह ना सच के सच में बोलथों मैं, हाँ, मैं यही मोर बात ह ना 16 आना लगथे, मैं बता देथों। गलत बोले हूँ भाई नंदू? बता, बता तोर कका ला, गलत बोले हूँ मैं? नहीं, भोभला भाई पूरा सही कहाथे। गउगा इसने तो बात चलत गा पूरा खिचिर पिचिर। एला ना नहीं जितवान कहाथे साल, अलग ला देखबो कहाथे। ये दे, अब एकरो मुँह सुन रे, एकदम तैं विश्वास नहीं करत कका गऊ। अरे त महू ला त कहीं समय दे रे आय, तभे त महू पता लगाहूँ रे। अउ वैसे भी हमन दूसर ले कैसे करबो अलग आय, हमन कैसे जीतबो तेला बता पहले मोला। हाँ ये दे, अब बोले पॉइंट वाला बात। बेटा बता, बता, बता बेटा नंदू, का प्लान है तोर पास? जल्दी सोच के बता मोला। हमन भाई भोभला एक ठन काम करबो, हमन विरोधी वाला मन काय काय बांटथे आय? कोनो लुगरा देथे, कोनो पैंट कपड़ा, है नहीं, हमन उसन नहीं करन। हमन हमर बबा डाले देबो, एक ठन लुंगी देबो, अउ माई लोगन मन ला ना छाया देबो। कैसे नहीं दी वोट, मैं देखत हों तहन। साले ह ना, कभू त बने अइहा वाला अक्कल वाला बात करे कर रे। साले नहीं तो, वइसने कोन मरथे बे, हैं? जेन ह मोला ठीक लगिस मैं बोले हंव रे भाई रे, अब तुमन समझ लो, बाकी तुही मन नी लगा लो रे भाई, अक्कल उक्कल ले। हाँ, हाँ, ये सबे चीज ला मुही ला सोचे लगही, तइसे लगथे का? हाँ, कइसे करे जाए? एती ला ओती, हाँ, एती तेती मेती, हाँ, आइडिया। देख कका, मोर जघन ना, एक ठन एकदम सिंपल वाला आइडिया हे। देख, हमन कइसे करबो? जइसे कि आगे वाला पार्टी मन का देथे हमन ला, दू ठन खोवा मिठाई दे देथे ने, है नहीं, बक्सा म भर के, त हमन उसन नी करन। हमन हन ओमन ला देबो ना, अंडा के आमलेट देबो, आमलेट देबो ना, तहन ओमन खुश हो जी, सबले अलग देबो नहीं का हमन का? हाँ, हाँ, बने कहाथस, इही सबले अलग होवत हे वाजिब में। सब झन ना मिठाई देथे, हमन सीधा ना अंडा चीला देबो सारे मन ला, खुश हो जी। हाँ यार, बने कहाथस। त फेर तो कर, तोर का प्लान हे, हैं? मोला सुब्बे होला ना, एकदम सुब्बे ले मोला जल्दी कुन ते जानकारी दे। अब बने बने जानकारी देबे, मैं तोला बता देहूँ। एक तो ते जानथस, मोर हाथ में पूरा आधा गाँव हे, मैं बता देथों तोला, हैं? हाँ, हाँ, ले त मैं भात खा के ना तोला बतात हूँ तुरंत। हाँ, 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 जा, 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 बने भात ला खा कोट कोट ले, अउ बने हाड़ा उड़ा ल बने संभाल के रखबे, तहीं जीतबे हो, एकदम कार उर में घूमबे, हैं? ले जा त जल्दी जा। चल रे बेटा नंदू, एक झन अउ खड़ा हो गे, एक झन अउ उम्मीदवार। हमन ला काय करना हे सारे ला? दोनों डहर के पैसा ल खाना हे अउ कट कट ले एती तेती घूमना हे, अउ का? हाँ यार, बने कहाथस भाई भोभला, सारे ला ना 5 साल ले मन खाही, ओकर ले हमन ह एक दू दिन में खा लेथन बने कोट कोट ले, है नहीं? चल, चलथन। हाँ, हाँ, चल, चल, चल। चिंकी भैया, दिखत नहीं तहूँ हा, कहाँ हस गा? कइसे भोभला, कइसे आना होइस यार हमर घर डहर? अब देख ना चिरकी भैया, तें तो जानतेच होबे गाँव के कारभार ला, है नहीं? साले ह पूरा ना चिरो बोरो काम ह चलत पूरा आंय बांय। अरे, मैं ह बतात हूँ काम ह काबर चिरो बोरो होथे। ये सब काम ह ना साले सरपंच अउ सचिव सेती होथे। ये साले मन पूरा भोकवा हे ना, इही कारण पूरा गाँव ह चिरो बोरो होत यार। बस, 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 इही वाला ना गाँव ह चिरो बोरो मत होय, इसी के ना मैं तोर जघा आ हूँ। ये हमर चिरकी भैया ला ना, अइहा में सरपंच में खड़ा करबो इसी के, तब तो हमर गाँव ह विकास होही यार, नहीं ते साले मन पूरा खंडहर पार के छोड़ दिही हमर गाँव ला। अरे त महूँ ह तो कभू इहाँ नहीं हों यार, खड़े उड़े मोला भी पता नहीं हे साले ह। मैं ह नहीं हो पाहूँ तइसे लगथे यार गऊ। वाह, तहूँ ह, तोरो देहे मन एकदम फूले फूले दिखत हे, अभी वर्कआउट करके आहस कते ह। हाँ भोभला भाई, बस ये दे बाइसेप ला मार के आत हों यार, तेखर सेती इतने कन छाती हे तोर फूले बक के लगत होही। तैं ओखर डहर ध्यान मत दे, तैं ह बता ना काय कहत रहिस। का जानकारी लगही भैया, करत करत में सीखबे, करत करत में तो हमन सीखिस होही ना ये काम ला। तैं ह खड़ो हो मोर बात ला मानथस त। तैं ह खड़ो हो भर कहा, पूरा आधा गाँव मोर हाथ में हे, तोला का मालूम हे तोला, हैं? पूरा आधा गाँव वोट ह ना मोर हाथ में हे, अउ हम जेन ला कहिबो तेन में हो ना, गदागद थप्पड़ परही, त हम तोला जितवाबो, हम तोर में रहिबो हम, हाँ। कइसे भाई नंदू, मैं गलत बोलत हों का? मैं गलत बोलत हों तो बता दे, हैं? मोला बता ते ह। हाँ, हाँ, भोभला भाई ठीक कहाथे, पूरा गाँव में पूरा चर्चा हे अभी। पूरा चुनाव के माहौल ह पूरा गरम हे, तैं ह डार रे भाई सरपंची में, हाँ। देख, अउ कोन ला पूछों? धुन तोर में दम नहीं हे, तेन ला बता भाई तैं, हाँ, मोला सोच भाई बता। तैं ह दम के बात करथस रे भोभला, ठाड़ ना राड ला अइसे धर के मैं नवा देथों, अउ तैं दम के बात करथस यार तैं ह। अरे, ओ बात नहीं हे ना भाई चिरकी, तैं समझत नहीं हस मोर बात ला। देख, अब तैं हरदम निकलबे तोला कही, वही सरपंच आत हे, वही सरपंच आवत हे, अइसे तो तोला कतना अच्छा लगही, तेन ला बता मोला। सोच, सोच, जल्दी जल्दी सोच रे भैया, मैं दूसर ला भी कहि सकत हूँ ना। पूरा आधा गाँव मोर हाथ में कहिथों त तब तो समझ के भैया ह गा। देख बेटा, कइसे ओला सोचे बर मजबूर कर दों। देख, सोचत तो हे, अब भी हव कही बेटा, देखबे नंदू, अब भी हव कही, हाँ। हाँ भाई, तोर तो प्लान पूरा काम करत हे। साले ले सब्बो झन ला पैसा मांगबो, अउ कोट कोट ले पीबो। चिरकी भाई, चिरकी भाई, बता ना भाई, चिरकी। अब, अरे यार, अच्छा तो लगत हे, लेकिन सुन ना, मोला अपन घर में भी पूछे लगही भाई, हैं? तब पूछ के बताहूँ त नहीं बनही? अरे, तहूँ कइसे आदमी हस यार चिरकी, हैं? चिरकी भैया, तहूँ मोला समझ नहीं आय। तैं अपन घर के सब्बे झन ला पूछ ले, तोर जीजा, तोर फूफा, तोर नाना, तोर मौसी, तोर दाई, तोर पोहा, तोर सबे चीज, जोन भी हे तेन ला, हमन तोला दबाव कहाथन जी, हैं? तोला खड़ो होए लगही, मतलब खड़ो होए लगही, अउ का? अरे, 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 फूफा, मौसी, मौसा मन ला पूछे नहीं लगे रे भाई, मैं घर के मन ला ना पूछ के तोला होवत बिहने ना मैं तोला फोन लगात हूँ भाई। तैं ह मोला ना सुबह चले फोन लगा बिना चाय पिए, ठीक हे? ले चल जा त तैं ह। हाँ, चल त चलत हूँ मैं ह। अपना काम बनता, अब भाड़ में जाए चिरकी ह। देखे रे, हैं? साले ला, चार उम्मीदवार होगे खड़ो हे नहीं, अउ का? चार में के ही ल जितवा देबो, होगे खतम, अउ का? हाँ भाई, बने कहाथस। ए आय यार राजनीति, ए आय राजनीति, एकदम कठिन वाला राजनीति हे, कोई नहीं समझ सकत हे, हाँ। जिंदगी में कुछ करना है ना मेरा भाई, तो आगे तो बढ़ना पड़ेगा ना मेरी जान, हाँ मेरा जान। कमेंट करके बताहू संगवारी हो कि वीडियो कइसे लगिस हे, अउ मोर राजनीति ह कइसे लगिस तेनो बताहू। अउ ए ह सिर्फ एक ठन वीडियो हरे, हंसी मजाक बर बनाए हन। अउ वीडियो अच्छा लगिस हे तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब करू, अउ मिलथन अगले वीडियो में।